ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शुक्ला के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। केंद्रीय मंत्रिमंडल ह कोरोना वायरस ला देखत महामारी आपदा अधिनियम म संशोधन बर अध्यादेश ला मंजूरी दे दे हे। प्रदेश म कोरोना वायरस के रोकथाम अउ प्रबंधन के तहत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राज्य के गरीब परिवार मन ला जून महीना के चाउर घलो फोकट म दे के निर्देश दीन हे। अउ कोरबा जिला म कोयला खदान ले कोयला निकाले के बेरा दू मनखे मन के मउत होगे, जेमा एक माईलोगिन घलो शामिल हवय। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय मंत्रिमंडल ह कोरोना वायरस ले आए ये स्थिति ला देखत महामारी आपदा अधिनियम म संशोधन बर अध्यादेश लाए ला मंजूरी दे दे हे। अब स्वास्थ्य कर्मी मन के संग हिंसक कार्यवाही ला गैर जमानती अपराध बना दे गे हे। ए अध्यादेश म स्वास्थ्य देखभाल कर्मी मन ला चोट पहुंचाए या ओमन ला नुकसान पहुंचाए ऊपर क्षतिपूर्ति के प्रावधान करे गे हे। ए बइठका के बाद नई दिल्ली म केंद्रीय मंत्री प्रकाश जावड़ेकर ह संवाददाता मन ला बताइन कि स्वास्थ्य कर्मी मन ऊपर हमला के दोषी मन ला 3 ले 5 महीना के कैद अउ 50,000 ले 2 लाख रुपया तक के जुर्माना लगाए जा सकत हे। ओमन ह किहीन कि जादा नुकसान पहुंचाए के मामला म आरोपी ला 6 महीना ले 7 बछर तक के जेल हो सकत हे। अइसे आरोपी मन ऊपर 1 लाख ले 5 लाख रुपया तक के जुर्माना घलो लगाए जा सकत हे। अउ अगर स्वास्थ्यकर्मी मन के गाड़ी या अस्पताल ला कोनो नुकसान पहुंचाही, त अइसे म दोषी ले कुल नुकसान के दोगुना जुर्माना वसूले जाही। केंद्रीय गृह मंत्रालय ह पाछू हफ्ता जारी करे गे दिशा निर्देश म कुछु अउ छूट ला शामिल करे हे। लॉकडाउन के बेरा स्वीकृत किसानी कामकाज म बीजा अउ खेती किसानी के जिनिस के उपचार सुविधा ला घलो शामिल करे गे हे। उहें, वाणिज्यिक इकाई अउ निजी प्रतिष्ठान ला दे गे छूट म शैक्षणिक पुस्तक अउ इलेक्ट्रॉनिक दुकान ला घलो लाए गे हे। गृह मंत्रालय ह समुद्री यात्रा करे वाले भारतीय बंदरगाह ऊपर प्रोटोकॉल के भीतर आए जाए के अनुमति घलो दे दे हे। उहें, शहरी क्षेत्र म सियान मनखे के देखभाल अउ उखर संग रहइया प्रीपेड मोबाइल रिचार्ज केंद्र अउ खाद्य प्रसंस्करण इकाई मन ला लॉकडाउन ले छूट दे गे हे। केंद्रीय गृह मंत्रालय ह एखर बारे म सबो राज्य के मुख्य सचिव मन ला चिट्ठी घलो लिखे हे। एती शहरी क्षेत्र म ब्रेड फैक्ट्री, दूध फैक्ट्री, पिसान अउ दाल मिल ला घलो लॉकडाउन ले छूट दे गे हे। भारतीय रिजर्व बैंक ह सबो बैंक ले किसान मन बर कमती बेरा के फसल करजा ऊपर ब्याज म छूट अउ जल्दी भुगतान प्रोत्साहन लाभ 31 मई तक आगू बढ़ाए बर कहे हे। रिजर्व बैंक ह एक ठिन अधिसूचना म कहिन हे कि कई झिन किसान लॉकडाउन म भुगतान बर बैंक तक नइ आ सकय। इही ला देखत हुए रिजर्व बैंक ह बैंक मन ला निर्देश दीन हे कि भुगतान म देरी होए म कोनो शुल्क नइ लगाए जाही अउ ब्याज छूट योजना मई महीना के आखिरी तक जारी रखे जाही। प्रदेश म कोरोना वायरस के रोकथाम अउ प्रबंधन के तहत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राज्य के गरीब परिवार मन ला जून महीना के चाउर घलो फोकट म दे के निर्देश दीन हे। सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत राशन कार्डधारी मन ला जून महीना के चाउर के संगे संग प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना हितग्राही मन ला अप्रैल ले जून यानी 3 महीना के उपराहा चाउर ल घलो फोकट म दे जाही। राशन बांटे के काम उचित मूल्य के दुकान मन ले अवइया 1 मई ले शुरू करे जाही। केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्रालय ह इलेक्ट्रॉनिक अउ प्रिंट मीडिया ले जुड़े पत्रकार मन ला समाचार के संकलन के बेरा कोरोना वायरस ले बचे बर समुचित एहतियात बरते के सलाह दीन हे। मंत्रालय ह किहिन हे कि देश के कई ठिन इलाका म मीडिया कर्मी समाचार संकलन करत बेरा वायरस के चपेट म आ गिन हे। एमा सबो मीडिया परिवार ला बाहिर अउ कार्यालय म काम करइया कर्मचारी मन बर जरूरी जिनिस उपलब्ध कराए के घलो सलाह दे गे हे। प्रदेश म ग्रामीण मन ला अब जियो टैगिंग के माध्यम ले तीर तखार के गौठान मन के सही जानकारी मिल सकही। फिलहाल 3300 ले जादा गौठान मन के जियो टैगिंग करे जा चुके हे। एखर ले न सिरिफ गौठान के जगह के जानकारी मिलही, बल्कि जानवर मन के कृत्रिम गर्भाधान अउ बधियाकरण जइसे काम बर पशुपालक अउ पशुपालन विभाग ल घलो आसानी होही। विभागीय वेबसाइट nggb.cg.nic.in म जियो टैगिंग गौठान बटन दबाए म नक्शा ऊपर गौठान के स्थिति जाने जा सकत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। आगू बढ़े ले पहिली आवव सुनन कोरोना ले बचाव खातिर ये जानकारी। देश भर म नोवेल कोरोना वायरस के बाढ़त संख्या ल देखत केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह सब्बो मन ल कुछु विशेष सलाह दे हे। मंत्रालय ह लोगन मन ल सामाजिक दूरिहा बनाए रखे के संगे संग साफ सफई राखे बर अउ भीड़ भाड़ ले बांचे के उपाय करे बर केहे हे। केंद्र सरकार ह केहे हे कि जरूरी सामान के आपूर्ति करे जावत हे अउ लोगन मन ल चिंता करे के कोनो जरूरत नइ हे। मंत्रालय डहार ले यहू सलाह दे गे हे कि घरेलू सामान अउ डॉक्टरी सामान के खरीदी ओतकेच करे जाए, जतका जरूरी हावय। जरूरी सामान ल खरीदे बर एक दू घांव बाहिर जाना ठीक हे। संगे संग लोगन मन ले हाथ मिलाए ले घलो बाचना चाही। बाजार, दवई दुकान अउ अस्पताल मन म लोगन कम से कम 1 मीटर के दूरिहा बनाए रखंय। लोगन मन ल अपन आंखी, कान, नाक अउ मुंह ल छुए ले बचना चाही अउ थोरिक थोरिक देर म 20 सेकंड तक साबुन ले हाथ ल धोवत रहना चाही। अतका उपाय करे ले कोरोना ले बचे जा सकत हे। अउ अब आगू बाढ़न बांचे समाचार कोति। राज्य सरकार ह कोरोना वायरस के संक्रमण ले मनखे मन ला सुरक्षित राखे के उद्देश्य ले प्रदेश के जम्मो शराब दुकान अउ राज्य बेवरेजेस कॉरपोरेशन के रायपुर, बिलासपुर के गोदाम अउ जिला म शराब भंडार गृह ला अवइया 28 अप्रैल तक बंद करे के फैसला लीन हे। संगे संग प्रदेश के सबो होटल, बार अउ क्लब ला घलो अवइया 28 अप्रैल तक बंद करे के आदेश जारी करे हे। पहिली सरकार ह 21 अप्रैल तक शराब दुकान ला बंद रखे के फैसला ले रिहिस, जेला अब आगू बढ़ा दे गे हे। रेल मंत्रालय ह किहिन हे कि वो ह हर दिन रेलवे के आने-आने रसोइया मन ले खाना के 2,60,000 पैकेट मन के आपूर्ति कर सकत हे। इच्छुक जिला प्रशासन ह ए खाना के पैकेट ले जाके जरूरतमंद मनखे मन ला बांट सकत हे। ए जानकारी ला देश के सबो जिला प्रशासन मन ला दे गे हे। एती 2,60,000 भोजन पैकेट के आपूर्ति के पेशकश तय करे गे जगह म रसोइया मन के क्षमता के आधार म करे गे हे। जरूरत पड़े म अइसे जगह के संख्या बढ़ाए जा सकत हे। भोजन के एक पैकेट के कीमत 15 रुपया हे। राज्य सरकार ह एखर भुगतान बाद म घलो कर सकत हे। आईआरसीटीसी के मांग के मुताबिक बने खाना के पैकेट के संख्या बढ़ाए ऊपर सहमत हो गे हे। भारतीय रेलवे ह हर रोज लगभग 1 लाख फोकट म भोजन के पैकेट बांटत हे। प्रदेश म राज्य के फ्लैगशिप योजना के मॉनिटरिंग मुख्यमंत्री कार्यालय के वेबसाइट म ऑनलाइन करे जाही। मुख्यमंत्री बघेल ह एखर बर वेब पोर्टल तैयार करे के जिम्मा चिप्स ला दे दे हे। शुरुआत म मुख्यमंत्री कार्यालय के पोर्टल ऊपर पांच ठिन फ्लैगशिप योजना, नरवा, गरवा, घुरवा, बारी, मुख्यमंत्री सुपोषण योजना, मुख्यमंत्री हाट बाजार क्लिनिक, मुख्यमंत्री शहरी स्लम अस्पताल अउ मुख्यमंत्री वार्ड कार्यालय योजना ला शामिल करे के निर्देश दे हे। जरूरी होए म एमा अउ आने-आने योजना घलो जोड़े जा सकही। लॉकडाउन के बेरा प्रदेश के सुराजी गांव योजना के असर अब गांव म दिखत हे। ए योजना ग्रामीण अर्थव्यवस्था ला मजबूती दे के संगे संग गांव के मनखे मन बर रोजगार घलो देवत हे। ए योजना के तहत रायगढ़ जिला के हिर्री के गौठान म स्व सहायता समूह के दू झिन माईलोगिन मन साग भाजी उगाए के संग वर्मी कंपोस्ट तैयार करे के काम म लगे हे। कोरबा जिला के हसदेव नदी क्षेत्र म कोयला खदान ले कोयला निकाले के बेरा दू मनखे मन के मउत होगे। एमा एक माईलोगिन घलो शामिल हवय। मिले खबर के मुताबिक, कोरबा पुरानी बस्ती के दू झिन लोगन मन कोयला निकाले बर नदी किनारे गे रिहिन हे। पाछू रतिहा दूनों झिन कोयला खन के खदान ले निकलत रिहिन, तभे अचानक खदान ह रेती म धंस गे, जेकर बाद दूनों के मउत हो गिस। एती बिहिनिया लोगन मन ला घटना के जानकारी मिलिस। मउका म पहुंचे पुलिसकर्मी मन ह शव ला बाहिर निकालिन। अब पुलिस ह उहें रहइया लोगन मन ले पूछताछ करत हे अउ संगे संग कोयला के खदाई झन करे के अपील घलो करत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय मंत्रिमंडल ह कोरोना वायरस ला देखत महामारी आपदा अधिनियम म संशोधन बर अध्यादेश ला मंजूरी दे दे हे। प्रदेश म कोरोना वायरस के रोकथाम अउ प्रबंधन के तहत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राज्य के गरीब परिवार मन ला जून महीना के चाउर घलो फोकट म दे के निर्देश दीन हे। अउ कोरबा जिला म कोयला खदान ले कोयला निकाले के बेरा दू मनखे मन के मउत होगे, जेमा एक माईलोगिन घलो शामिल हवय। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।